आकाशवाणी। पूजा वजीर कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ, भारत ते अमरीका दी दोस्ती पूरी दुनिया दे विकास दे हित च ऐ। अमरीका ते मिस्र दे अपने दौरे बाद प्रधानमंत्री होरें नमीं दिल्ली च अज्ज इक खास बैठक लाई। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे भारत सरकार देश च नशीले पदार्थें दे बपार दी इजाजत नेईं देग। भारत कदें बी अपनी संप्रभुता कन्नै कोई बी समझौता नेईं करोग, आखेआ रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें। खेढ ते युवा मामले मंत्रालय ने तेनजिंग नोर्गे राश्ट्री साहसिक इनाम आस्तै नामांकन पत्र मंगे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत ते अमरीका दी दोस्ती समूलची दुनिया दी रमानदारी ते भलाई बेहतरी लेई इक बड्डी शक्ति ऐ, जेह्दे कन्नै पूरी धरती पर बेहतरी ते स्थिरता यकीनी बनग। अमरीकी राश्ट्रपति जो बाइडन हुंदे इक ट्वीट दा परता दिंदे होई मोदी होरें आखेआ जे उंदी अमरीका यात्रा दौरान होई दी प्रगति दौनें मुल्खें बश्कार रिश्तें गी होर निग्गर बनाग। अमरीकी राश्ट्रपति जो बाइडन होरें अपने ट्वीट च आखेआ जे दौनें मुल्खें बश्कार मजबूत रिश्ते ते दोस्ती समूलची दुनिया दी बेहतरी लेई बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। उ'नें आखेआ जे पैह्ले दे मुकाबले भारत ते अमरीका बश्कार रिश्ते इसलै मते तगड़े ते गतिशील न। इक दूए ट्वीट च मोदी होरें आखेआ जे मिस्र दी उंदी यात्रा बी अपने आपै च ऐतिहासिक ते यादगार ही। एह् यात्रा भारत ते मिस्र दे सरबंधें च नमीं ऊर्जा पैदा करोग ते दौनें मुल्खें दे लोकें लेई बी मती लाह्कारी होग। उ'नें मिस्र दे राश्ट्रपति अब्देल फतेह अल सीसी ते मिस्र दे लोकें दे हिरख लेई आभार प्रकट कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बडलै नमीं दिल्ली च इक म्हत्तवपूर्ण बैठका दी अध्यक्षता कीती, जेह्दे च केंद्री मंत्री अमित शाह, निर्मला सीतारमन ते हरदीप पुरी हुंदे अलावा केई सीनियर अधिकारी बी मजूद हे। एह् बैठक प्रधानमंत्री हुंदे अमरीका ते मिस्र दे 6 दिनें दे दौरे परा परतोने दे किश घैंटे अंदर लोआई गेई। मोदी होर अज्ज गै बडलै सवेला मुल्ख परतोए न। दस्सेआ जा'रदा ऐ जे इस बैठका च प्रधानमंत्री हुंदे दौरे दे अलावा मुल्खै दे मजूदा हालात बारै बी गल्लबात कीती गेई। एह्दे शा पैह्ले अज्ज बडलै मुल्ख नमीं दिल्ली पुज्जने पर विदेश राज्य मंत्री मीनाक्षी लेखी ते बीजेपी प्रमुख जे.पी. नड्डा होरें उंदी अगुवानी कीती। उंदे इलावा बीजेपी नेता ते सांसद हर्षवर्धन, हंसराज हंस ते गौतम गंभीर बी हवाई अड्डे पर मजूद हे। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे सरकार देश च नशीले पदार्थें दे कारोबार दी इजाजत नेईं देग, नां गै भारत थमां दुनिया च नशे दे समान दा लैन-देन होग। उ'नें आखेआ जे केंद्र सरकार ने नशीले पदार्थें गी लेइयै दना बी बर्दाश्त नेईं करने दी नीति अपनाई ऐ। उ'नें आखेआ, इस नीति दी मुक्ख बुनियाद सरकार दी पुरजोर कोशशां न, जेह्दे आस्तै बक्ख-बक्ख विभाग रलियै कम्म करा'रदे न। नशीली दवाइयें दे दुरुपयोग ते अवैध तस्करी दे खिलाफ अंतर्राश्ट्री दिवस दे मौके उप्पर बोलदे होई शाह होरें आखेआ जे नशीले पदार्थें दी रोकथाम बारै अभियान चलाया जा'रदा ऐ, जेह्दे च सारी एजेंसियां, खास करियै नारकोटिक नियंत्रण ब्यूरो, बड़ी तेजी कन्नै कम्म करा दा ऐ। सरकार दी नशे खिलाफ लड़ाई दा असर एह् ऐ जे 2006 कोला 2013 तोड़ी छड़ी 767 करोड़ रपेऽ कीमत दी नशीली दवाइयां जब्त कीती गेइयां हां, जेह्ड़ी गै 2014 थमां 2022 बश्कार बधियै 22,000 करोड़ पुज्जी गेइयां न। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, ने कश्मीर घाटी च अज्ज केई थाह्रें छापेमारी कीती ऐ। जम्मू कश्मीर पुलस ते सीआरपीएफ दे सैह्योग कन्नै एनआईए ने अज्ज दक्खनी कश्मीर दे पुलवामा, कुलगाम ते शोपियां जिले च ते उत्तरी कश्मीर दे बांडीपोरा जिले च छापे मारे। एह् छापे आतंकी संगठनें थमां बाह्र रेहियै आतंकवाद फैलाने च मदद करने आह्ले मामले च मारे गे न। छापे दौरान म्हत्तवपूर्ण दस्तावेज ते इलैक्ट्रानिक उपकरण बी जब्त कीते गे न, जिंदी मदद कन्नै इ'नें मामलें च अग्गें दी कार्रवाई कीती जाई सकदी ऐ। होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा'रदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे भारत अपनी सुरक्षा ते संप्रभुता कन्नै कदें बी समझौता नेईं करोग ते आतंकवाद गी अपनी सरकारी नीति दे तौरा पर इस्तेमाल करा'रदे मुल्खें गी उंदे भैड़े मनसूबें च कामयाब नेईं होन दित्ता जाग। जम्मू च इक राश्ट्री सुरक्षा सम्मेलन गी संबोधित करदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे पाकिस्तान गी बन्ने पारा आतंकवाद चलाने लेई अपनी ते अपने नजैज कब्जे आह्ली जमीन गी इस्तेमाल होन देना रोकना लोड़चदा ऐ। एह् आखदे होई जे भारत ने आतंकवाद गी दना बर्दाश्त नेईं करने दा धैइया कीते दा ऐ, रक्षा मंत्री होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च आतंकवादियें दे नेटवर्क आतंकवाद लेई रपेआ पैहा पजाने ते थेहारें ते नशीले पदार्थें दी तस्करी ते आतंकवादियें लेई कम्म करने आह्ले अंडरग्राउंड ते ओवरग्राउंड वर्करें दी खरी चाल्ली नकेल कस्सी दित्ती गेदी ऐ। उ'नें आखेआ जे पाकिस्तान गी आतंकवाद गी प्रायोजित करने दे बजाए अपने मुल्खै दे हालात सधेरने बक्खी ध्यान देना लोड़चदा ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे समूलचा जम्मू कश्मीर भारत दा अनत्रुट हिस्सा हा, ऐ ते सदा रौह्ग ते तौले गै मकबूजा कश्मीर दे लोक बी पूरी चाल्ली भारत च शामिल होने दी मंग करङन ते पाकिस्तान गी बरोबर एह्दे पर अपने दावे करने कन्नै किश हासल होने आह्ला नेईं ऐ। तोआईं भारत चीन बन्ने पर बड्डे बदलाव दी खबरें गी खारज करदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे गलवान घाटी च चीन ने भारत कन्नै होई दी सैह्मति दी लोआंघना करने दी कोशश जरूर कीती ही, पर उत्थै तैनात साढ़े दलेर सैनिकें उंदी साजिश गी नाकाम करी दित्ता। एह् आखदे होई जे भारत अपने सभनें बन्ने पर रमानदारी ते स्थिरता चांह्दा ऐ, रक्षा मंत्री होरें गलाया जे चीन कन्नै कूटनीतिक ते सैन्य दौनें स्तहें पर गल्लबात दा सिलसिला बरोबर जारी ऐ ते भारत अपनी संप्रभुता कन्नै कदें कोई समझौता नेईं करी सकदा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन हुंदे सांझे बयान दा हवाला दिंदे होई उ'नें आखेआ जे भारत दुनिया दी सोच बदलने च कामयाब रेहा ऐ ते अज्ज समूलचा विश्व आतंकवाद दे खलाफ इकजुट ऐ ते आतंकवाद सनें सभनें कुल संसारी चुनौतियें दा किट्ठे रलियै मुकाबला करने दे भारत दे धैइयै कन्नै खड़ोते दा ऐ। रक्षा मंत्री होरें आखेआ जे उत्तर पूर्व भारत च बदलाव साफ नजर आ करा दा ऐ ते मोदी सरकार हेठ पिछले 9 ब'रें च आतंकवाद ते नक्सलवाद गी काबू कीता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे शांति ब्हाली दा कम्म मणिपुर च बी जारी ऐ। उ'नें गलाया जे दुनिया च भारत दा रुतबा बधेआ ऐ ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अध्यक्षता च भारत अग्गें बधा'रदा ऐ। रक्षा मंत्री होरें दस्सेआ जे रक्षा निर्माण निर्यात 16,000 करोड़ पुज्जी जाने कन्नै भारत रक्षा दे खेतर च आत्मनिर्भर बनने आस्तै अगड़ा बधा'रदा ऐ। समुंदरी इलाके दी सुरक्षा बारै बोलदे होई रक्षा मंत्री होरें आखेआ जे भारत हिंद महासागर च पूरी सुरक्षा प्रदान करा करदा ऐ ते अगले 10 ब'रें तोड़ी भारती जल सेना दुनिया दे ताकतवर जल सेनाएं च त्रीया थाह्र हासल करी लैग। उ'नें आखेआ जे वायु सेना बी नवीनीकरण च बधा'रदी ऐ ते देश उप्पर कुसै बी खतरे कन्नै निबड़ी सकदी ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें इब्बी आखेआ जे थेहारबंद बलें गी दित्ते गेदे विशेष इख्तयारें आह्ले अफस्पा कानून गी जम्मू कश्मीर च रमानदारी ब्हाल होने पर हटाई दित्ता जाग। उ'नें आखेआ जे इस कानून गी पूर्वोत्तर दे ज्यादातर हिस्से थमां पैह्ले गै हटाई दित्ता गेदा ऐ। उ'नें आखेआ जे में उस ध्याड़े गी बड़ी बेसब्री कन्नै बलगा करा नां जदूं जम्मू कश्मीर च पूरी चाल्ली रमानदारी ते स्थिरता ब्हाल होई जाग, तां जे अफस्पा गी इत्थुआं हटाई दित्ता जा। एह्दे बाद उ'नें जम्मू दे त्रिकुटा नगर इलाके च बीजेपी सदर दफ्तर च पार्टी दे सीनियर लीडरें कन्नै बैठक लाइयै सियासी सूरते-हाल दी समीक्षा कीती। केंद्री मछली पालन, पशु पालन ते डेयरी मंत्री पुरुषोत्तम रूपाला होरें नंदी पोर्टल लांच कीता ऐ। इस पोर्टल गी भारत च पशुएं दी सेह्त दरुस्त रक्खने ताईं कोशशें ते नीतियें गी इक स्हेई रुख देने दे मकसद कन्नै त्यार कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै पशुएं आस्तै दवाइयें ते टीकें दी क्षमता जांचने दे कम्म च बी तेजी औग। रूपाला होरें इस पोर्टल गी समें दी मंग दस्सेआ, जेह्दे कन्नै बगैर रुकावटें दे टीकें गी मंजूरी थ्होई जाग। उ'नें आखेआ जे मोबाइल वेटनरी यूनिट गी शुरू करने दा फैसला पशु पालन खेतर च बेहतरीन बदलाव लेआग। नंदी पोर्टल देश च पशु सरबंधी चीजें गी बनाने आस्तै मददगार साबत होग। इसदे कन्नै बेहतर पशु सेह्त उप्पर अनुसंधान ते विकास दे कम्में पर बी जोर पौग। सऊदी अरब च 55 रोजा सालाना हज यात्रा अज्ज थमां शुरू होई गेई ऐ। इस यात्रा च पूरी दुनिया थमां लगभग 20 लक्ख हज यात्री सऊदी अरब दे मीना च किट्ठे होआ करदे न। इस यात्रा च कोरोना महामारी दे 3 ब'रे मगरा भारत थमां 1,75,000 शा मते शरधालु हिस्सा लै'रदे न। शरधालु मीना च किट्ठे होने लेई पवित्र थाह्र मक्का थमां अपनी यात्रा शुरू करा'रदे न। ओह् 3 रातां उत्थै बिताने मगरा कल बडलै तड़के हज दी दिन दी मुक्ख नमाज अदा करने लेई अरफात दे मैदानी आह्ले बक्खी अपना सफर शुरू करङन। इस ब'रे भारत थमां 1,75,000 शा मते श्रद्धालुएं दा कोटा होई चुके दा ऐ। इंदे शा 1,40,000 श्रद्धालु हज कमेटी दे माध्यम राहें, जद कि 35,000 निजी संचालकें दे माध्यम राहें सऊदी अरब पुज्जी गेदे न। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। खेड्ड ते युवा मामले मंत्रालय पासेआ तेनजिंग नोर्गे राश्ट्री साहसिक इनाम, TANNA 2022 आस्तै नामांकन पत्र मंगे गे न। एह् राश्ट्री साहसिक इनाम सरकार तरफा उन युवाएं गी दित्ते जंदे न जिनें निडरता ते साहस दसदे होई कुछ अच्छा कम्म कीते दा हो। इ'नें इनामें दा मकसद युवा पीढ़ी च धैर्य, सैह्योग ते आपसी तालमेल कन्नै जोखिम भरे कम्में आस्तै त्यार रौह्ने दी इच्छा जगाना ऐ। इस इनाम च कांस्य दी प्रतिमा, प्रशस्ति पत्र ते 15 लक्ख रपेऽ शामल न। इनाम जित्तने आह्लें गी सरकार पासेआ अर्जुन अवार्ड्स बी दित्ते जाङन। मंत्रालय ने आखेआ ऐ जे साहसिक अनुशासन कन्नै बेहतरीन कम्म करियै उपलब्धि हासल करने आह्ले 14 जुलाई तोड़ी इस इनाम आस्तै www.awards.gov.in. उप्पर आवेदन करी सकदे न। खेड्ड ते युवा मामले मंत्रालय दी ऑफिशियल वैबसाइट उप्पर इनाम कन्नै जुड़े दे दिशा निर्देश बी उपलब्ध न। केंद्री खेड्ड मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें दीक्षा डगर गी चेंज लेडीज ओपन च ते लेडीज यूरोपियन टूर च जित्त हासल करने उप्पर बधाई दित्ती ऐ। इक ट्वीट च उ'नें गलाया जे 22 ब'रें दी दीक्षा दी जातरा ना छड़ी भारत लेई सगुआं समूलचे विश्व लेई इक प्रेरणा ऐ। उ'नें गलाया जे दीक्षा डगर ओलंपिक्स ते डेफलंपिक्स दवें खेड्डें च बेहतर प्रदर्शन करने आह्ली इतिहास दी इक्कली भारतीय गोल्फ खडारी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल भोपाल जा करा'रदे न, जित्थै ओह् रानी कमलापति रेलवे स्टेशन पर लोआए जाने आह्ली इक सार्वजनिक कार्यक्रम च पंज वंदे भारत एक्सप्रेस रेलगड्डियें गी झंडी दस्सियै रवाना करङन। एह् रेलगड्डियां रानी कमलावती जबलपुर वंदे भारत एक्सप्रेस, खजुराहो भोपाल इंदौर वंदे भारत एक्सप्रेस, मंडगांव मुंबई वंदे भारत एक्सप्रेस, धरवाड़ बेंगलुरु वंदे भारत एक्सप्रेस ते हेतिया पटना वंदे भारत एक्सप्रेस। इ'नें रेलगड्डियें कन्नै गोवा, बिहार ते झारखंड गी पैह्ली बारी वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन दी सुविधा हासल होग। शाहडोल च लग्गने आह्ले इक कार्यक्रम च मोदी होर खून दी कमी सरबंधी रोग एनीमिया बारै National Sickle Cell Anaemia Elimination Mission दी शुरुआत करङन। एह्दे अलावा उं'दा 3 करोड़ 57 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड बंडने दा बी कार्यक्रम ऐ। इस समारोह दौरान प्रधानमंत्री होर रानी दुर्गावती गौरव यात्रा दे समापन दे मौके पर रानी दुर्गावती होरें गी सम्मानित बी करङन। आकाशवाणी दे खेतरी समाचार एकांश जम्मू लेई कम्म करने आस्तै जम्मू ते रामबन जिले लेई पीटीसी मतलब अंशकालिक संवाददाताएं दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेइयां न। मेदवार दी उम्मीद 24 कोला 45 ब'रें तगर होनी लोड़चदी ऐ ते जम्मू जिले लेई दरखास्त देने लेई मेदवार जम्मू दा ते रामबन गित्तै रामबन जिले दा बसनीक होना लोड़चदा ऐ। तालीमी काबलियत पत्रकारिता यानी जर्नलिज्म च डिप्लोमा जां डिग्री जां फ्ही ग्रेजुएशन दे कन्नै मीडिया च बतौर पत्रकार कम्म करने दा घट्टोघट्ट 2 ब'रें दा तजुर्बा रक्खेआ गेदा ऐ। एह्दे अलावा मेदवार गी कंप्यूटर, वर्ड प्रोसेसिंग, समाचार किट्ठे जां त्यार करने च बरतोने आह्ले उपकरणें गी इस्तेमाल करने दे कन्नो-कन्नी इलैक्ट्रानिक मीडिया च कम्म करने दा लोड़चदा तजुर्बा बी लाजमी ऐ। मेदवार जिला मुख्यालय जां म्युनिसिपल हद्द दे 10 किलोमीटर दे दायरे अंदर रौह्ना होना लोड़चदा ऐ। एह्दे लेई दरखास्तां, तालीमी काबलियत ते एक्सपीरियंस सर्टिफिकेट दे सभनें दस्तावेजें समेत 30 जून 2023 तगर इस पते पर दस्ती जमा करोआइयां जाई सकदियां न। पता ऐ, Head of News, Regional News Unit, Akashvani, Panchtirthi, Jammu, pin code 180001। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ, भारत ते अमरीका दी दोस्ती पूरी दुनिया दे विकास दे हित च ऐ। अमरीका ते मिस्र दे अपने दौरे बाद प्रधानमंत्री होरें नमीं दिल्ली च अज्ज इक खास बैठक लाई। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे भारत सरकार देश च नशीले पदार्थें दे बपार दी इजाजत नेईं देग। भारत कदें बी अपनी संप्रभुता कन्नै कोई समझौता नेईं करोग, आखेआ रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें। खेड्ड ते युवा मामले मंत्रालय ने तेनजिंग नोर्गे राश्ट्री साहसिक इनाम, TANNA 2022 आस्तै नामांकन पत्र मंगे न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।